तो कभी हार मल मन्ना चाहिए, ओन्टा, ठीक, ओन्टा चीज सिखरस। और नीम? और एन्दरा सिखरकर? है? हाँ, कोहाँ घोख होना चाहिए। दू गो और? सेल्फ एजुकेशन लगाना है, अपना एजुकेशन डालना है उसमें। हाँ, ठीक। ईद और? चार गो और? सीरियस मन्ना रई। है? ठीक, ठीक, बढ़िया चले, सीरियस मनर की नलख नन्ना रई, ईद भी ठीक रई पॉइंट। अपना डिसीजन लेना है। हाँ, अपना डिसीजन होना रई। होरमर ती जुड़ार की रहना रई। ये तो नीन अंदाजे जोड़े से नहीं। चले, इसन में ना, ठीक रई, नीम जितना बलदर आद भी ठीक रई, उर्मी सीरियस होना रई, ईद भी सीरियस होना रई, जैसे कि का सीरियस होना रई? मतलब, ऐसा मा कि एन इसन निमन पढ़तार कादन और निकिम बचर कि देवनाम सर, इसन बेंजा रई, बरा नला गे, और एन चइल केरकन। तो सीरियस सोच के होदन एन। या तो इन्ना एन पढ़ोन सोचालदन इदिन, और फिर निकिम पाही मेखे चिच्चर तो असन चइल केरकन। तो एन सीरियस होदन? मतलब अदिनुम सीरियस होअर की नमा गे बढ़िया से पढ़ना रई, तब जा करके मनो। अकर इसन era point by point तिंगियस ईस, और इदिन एन पाँच बारी वीडियो नू ईरकन, और इसन जितना पॉइंट तिंगियस अदिन एन कॉपी नू आराम से ओक्कर की नोट नंजकन लचकदन एंग्है नू, ओके? और इदिन एक बार मला चार बार पढ़दन, देखे और मोटिवेट मनदन। एन तो बढ़िया बअदन गुड लक रई एम्है, कि एम्है जमाना नू अक्कुन नेट चिल बरचा, जे मन से पढ़ा सकदय। ईस दिल्ली नू रअदस अक्कुन, इसी गुसन मेना काना रई, होले 20,000 गे इस्ते अक्कुन ऑनलाइन टिकट खंडता, उसके बाद असन कालर की मिलरआ, और फिर असन ईस गे कत्थन मेना। तो गुड लक इदिम रई कि मोबाइल इसन सर्च ला और एरा, 1 रुपया खर्चा मा। बअनर मला कि जो फ्री मिलता है वो फ्री में जाता है, है कि मला? तो अन्नेम इसन तो वीडियो बरचा अदिन आलर एरा की सिखरा सकनर, वो सिखरा सकनर। लेकिन कहाँ एरनर आलर बग्गे? अरे एरनर भी तो कहाँ अंगियानर आलर, अंगियानर? तो इदिम इदिम चीज मनी जे कि अबड़र गे अंगियाना चाहिए, अदिन मा अंगियानर, फिरिन हकरिया, फिरिन चिली करे। इबड़े एरा, एकासे ओटोंगरा के एकदम मेनर कना ठसक से। थोड़ा आगे ओक्का नीम। आगे बरा। और नीम भी एकदम कोना नू उक्करनर, इदिन इसन अड्डा रई और कोना नू खचाक तो बुरकन रहता। हाँ। ईस तिंगियस इसन मेना ईस गे पॉइंटन फिर एक बार रिवीजन नंदन चिदन। ईस एन्देर नंदस कि 10 साल की गोल टूड़दस, मतलब एम्बिशन कि 10 साल नू एन्देर एन्देर नन्ना रई एंगा 10 साल नू। तो जैसे कि एन्नेम आस टूड़दस कम से कम मतलब 50 गो पॉइंट या 20 गो पॉइंट कि 10 साल नू एंगा एन्देर एन्देर नन्ना मेन मेन चीज। जैसे कि मान चला एन एन्देर सोचदन कि 10 साल नू एन्देर एन्देर नन्ना रई। एन सोचदन कि 10 साल नू एंगा गे फर्स्ट नंबर नू, मतलब पहले नंबर नू एन्देर नन्ना चाहिए एंगा गे। तो एन सोचदन कि पहले नंबर नू एंगा गे फर्स्ट क्लास एड़पा कमना रई। दूसरा नंबर नू एन सोचदन कि उसके बाद एंगा गे गाड़ी एन्देरना रई। और तीसरा नंबर नू एन सोचदन कि पीएचडी ननर की प्रोफेसर बनना करना रई। और चौथा नंबर नू सोचदन कि बेंजा चुंजा नन्ना ले होना रई। और फिर पाँचवा नंबर नू सोचदन कि अरे जो रियल चीज रई से एन तेंगर कादन एंगा दिल की बात समझ नू बरचा, एन्ने फेक मा तेंगर कादन। और फिर पाँचवा नंबर नू एन सोचदन कि पूरा आदिवासीरिन जोड़ना रई, है मला? और फिर छठा नंबर नू सोचदन कि जितना भी आदिवासी रअनर होरमारिन मंत्री कमना चिना रई, मुखिया कमाचा, एमएलए कमाचा, सरपंच कमाचा, वार्ड सदस्य कमाचा, सीएम कमाचा, प्रधानमंत्री कमाचा, लेकिन कमना रई 10 साल के अंदर अंदर। एन एन्ने सोचदन। और एन्ने सोचदन सोचदन ई बग्गे कॉन्फिडेंटली बआलदन, मने एन भी टूड़चकन लचकदन ई वीडियो नू एरर की। समझ नू बरचा कि अपना गोल बनाना चाहिए और उसके पीछे चलना चाहिए, चाहे कुछ भी हो जाएगा, है कि नहीं? अब फिर 10 साल के बाद अंदर एन भी टूड़चका रअदन कि मतलब हमको इंग्लिश पूरा परफेक्ट बोलना है। मतलब एन्दरा रई, ठीक है, सब इंग्लिश नहीं जानेगा, लेकिन आपस में जो टॉक रई, आ तो बढ़िया परफेक्ट मना सके कि मना सके, उसको कंप्लीट करना है। फिर वो 10 साल के अंदर अंदर हमको कम से कम 20 गो बुक लिख देना है, है कि मला? ईद मंजा केरा एन्ने एंग्है रूल 10 गो टूड़चका रअदन। अब एरा, आस एन्देर नंदस एलोन मस्क, आस नंदस कि 10 साल गे एम्बिशन, अदिन ट्राई नंदस कि 1 साल नू ननो। और आस अख़दस कि 1 साल नू मा मनो। लेकिन अगर 1 साल नू नन्ना गे नीन चक्कर नू रई, होले कम से कम निंग्है 100% रई, अद 50% तो मनो कालो कि मा मनो कालो। तो 50% मंजा केरा तो काफी रई मली बग्गे। ने 10 साल सोचा कि काला लगी, आस 10 साल नू पूरा ननोस, और ने एके साल नू 50% आना लेखा नंजके चिके, तो बढ़िया बात रई कि मा रई? हाँ तो, और फिर और 1 साल नू आधा मंजा, और 1 साल नू आधा मंजा केरा, पूरा मंजा केरा कि मा मंजा केरा? तो एन्ने एकदम घोख दिमाग में सोचा सोचा काना रई, और इबड़र करे सिखरअर की इबड़र करे टूड़ना रई, जे नोट नन्ना रई। एन वीडियो नू भी एरदन और इसन निमन एन्ने मा एद्दन। आ वीडियो नू एरर की एन खुद असन कॉपी नू नोट नन्दन हदन कि ये ई सब पॉइंट है। उसके बाद लग्गी कि निमन भी एदना चाहिए, उसके बाद एन अदिन एद्दन। समझ बरचा? लाखे निमक अदिन निम कभी जब एरदर निमक लग्गी केट सारा खराब इन्ने एन्देर वीडियो मास्टर से चिच्चस। जैसे कि एका 8 क्लास नू एक दिन वीडियो एदचकन, मला हुरमी चीज। है? 8 क्लास नू? 8 क्लास मला, अमन एका क्लास नू रअदस? तो 9th class नू मा एदचकन निमन? हुरमी चीज एदचकन मा? तो इबड़र की लव स्टोरी ला वीडियो एदचकन, तो इबड़र के बाप रे लव स्टोरी ला मास्टर वीडियो, ओह my God. तो नीम एकासे सोचदर आद निमा में ये डिपेंड नी, मगर जे रियलिटी चीज रई अदिन नीन तेंगदन, जैसे कि एकासे हन्नी नू केरर, एन्देर बअनर, हिमालय पर्वत नू एक बार अंड़सियर, आलर एक बार अंड़सियर अरगियर, अरा हिमालय पर्वत नू ओन्टे केला अरगियस, अरगियस, आलस अरगियस और अदी की पैत नू 1000 पुथी टूड़ा के ओथरा चिच्चर। है कि मला? लेकिन जैसन, जे लव स्टोरी या तो झरा अरखी ओनर की आलर डेली, डेली, एकदम डेली, डेली की बात रई, 95% या बर्बाद मना काला लगनर, या ओन्टा हूँ पुथी आलर ओथरा मोथर करनर। तो ईद गड़बड़ी चीज रई कि मा रई? एन्देर गे होरमर एक दूसरे करे लाजरनर और शर्मारनर। लेकिन अख़नर के होरमर गे आखिर नू ई लेन करे कानम रई। नीकिम असन परता अरगा मा कालोर। लेकिन इसन नीकिम रअनर अबड़ा झरा जरूर ओनोर। अबड़ा गे जरूर एक बार बेंजा चुंजा मनो। ईद रियलिटी चीज रई कि मा रई? तो इदिन अख़ना चाहिए होरमर गे, अरा इदी मइय्याँ ओन्टा पुथी मल्ला टूड़चका। एन्देर गे मल्ला टूड़चकी इन्ना गूटी। एन्नेम होरमर अख़नर लेकिन कछनखरआ मा बेद्दनर। तो कछनखरओर मा तो एन्देर मनो अपना घाटा मनो, सब उसी में तुम लोग खतम होते जाओ, दारू पी के मरते जाओ, हड़ पी के मरते जाओ, सिगरेट पी के फेफड़ा जलाओ, फिर खतम हो जाओ। है कि मला? एन्ने मा मनो। तो अन्ने अन्ने चीज मनी जे कि इबड़न इबड़न नाम एरा की सिखरदत। टेक्स्ट और देश चेयर there से। नाम इदिन होआ की सिखरदत। अकर, तो ई सब चीजन नना चाहिए। पहला चीज इदिन तिंगिस मला। फिर दूसरा चीज इसे एन्देर तिंगका रहचस। दूसरा नू? दूसरा नू एन्देर तिंगका रहचस। नीकिम भी तनी सुना भी तेंगा। दूसरा पॉइंट एन्देर तिंगका रहचस, एलोन मस्क अक्कुन ईस गही वीडियो निमन एदा लक्कन हनी। जहाँ तहाँ भी तेंगा सकदर नीम, तेंगा। ओन्ट, अरे दई दी, दई हाँदरना स्टार्ट नंजस चिच्चा। तो मना बढ़िया से। मुख्यमंत्री की टोपी एतकी नेखा मइय्याँ योजना। हैं? चले? अब मेना इसन? हैं? हाँ, ए चले मेना इसन। ठीक बचस एरा। ए, टेस्ला ओन्टा कंपनी रई, जे आस गे एलोन मस्क गही, से अइय्या आस गे, मतलब आस गे 50,000 कार गही आस गे ऑर्डर बरचा। 50,000 कार गही आस गे ऑर्डर बरचा। अदिन भी 1 साल के अंदर, आस गे बरचा कि 1 साल के अंदर नीन 50,000 कमआ की चिआ ओंगे, एंगा गे एन्ने बरचा। हने एन्देर गे मा चिआ ओंगोन, 100% चिआ ओंगोन बाचस। हाँ, 3 महीना नू। अरा आस 3 महीना नू 50,000 गाड़ी कमअर की कंप्लीट नंजा चिच्चस, और अदिन सेल भी नंजा चिच्चस। मतलब नीन चाहोय तो एन्देर गे मा मनो, मनो कि मा मनो? फिर इसी गने एन्देर मंजा कि जे नलख नन्ना वाला मशीन लग्गी, नलख नन्ना मशीन नू अइय्या जे ओन्टा नट बोल्ट एन्देर मंजा केरा, खराब मंजा केरा। आ नट बोल्ट खराब मंजा केरा, हने इस, आ नट बोल्ट इसन भारत देश नू मा ख़क्खरा, दूसरा गुसन ख़क्खरा लिया, असन फोन नना फ्रांस नू, असन आस मेंजस कि एंगा गे ईद चाहिए, ईद एका बारी नीन अंड़सते, तो असली कुना रिपोर्ट बरचा कि 2 दिन की बाद नू। ईस तुरंत फैसला होचस कि 2 दिन में मेरा कितना नुकसान हो जाएगा, है कि नहीं? ईस तुरंत मरे इस्ते कुना, तंग्है, अपना हनी दरचस हेलीकॉप्टर और अपना चलरा चिच्चस असन, है मला? अस्ते कुना फिर तुरंत मरे ओन्द्रअर की चिल बरचस और अपना नलख स्टार्ट मंजा केरा। तो मतलब एन्ने नन्ना चाहिए कि मा रहना चाहिए कि मा रहना चाहिए एन्ने? फिर इसी गने एन्देर मंजा, निमन एन बअदन कि अरे बर्थडे टड्डे एन्दरा हूँ मा मनी, बर्थडे टड्डे मनवार की टाइम पास अम्बा नन्ना। लेकिन इसन एरा सिखना एकदम मस्त पॉइंट ईस तिंगियस। 47वाँ बर्थडे ईस एकासे मनवाचस? चौबीसों घंटा ईस नलख नंजस और आद तंग्है बर्थडे सेलिब्रेशन आदिम कहवारा ईस गही। और नम्है सेलिब्रेशन एकासे रात रई, नम्है बर्थडे नू तो सारा एकदम 20,000 खतम। नम्है बर्थडे नू 20,000 खतम, लेकिन ईस गही बर्थडे नू सारा 5 लाख चिल बरचा, 5 करोड़ चिल बरचा। चिल बरचा कि मा चिल बरचा? तो एन्ने एन्ने आलर अमीर मा बनो, तरा नम्है लेखा आलर बने बनो। एंग्है बर्थडे बरचा अदिक नाम पर 1 लाख रुपया खतम। तो एन अमीर बनोन एका उल्लम, हैं? और ईस गही बर्थडे बरचा अदिक नाम पर 5 लाख रुपया और चिल बरचा। तो एन्ने आलर मा अमीर बनो। या 5 करोड़ और चिल बरचा, तो एन्ने आलर मा अमीर बनोर। तो एन्ने ईस बर्थडे सेलिब्रेशन नन्दस, तो से ले निमन बअदन कि ई सब झूठो के चक्कर नू अम्बा रआ। और ईस गही नू एन्दरा सीख बरचा, और ओन्टे ईस इसन पॉइंट तिंकर रहचस कि ईस गही टेस्ला कंपनी की गाड़ी रई, टेस्ला कंपनी की गाड़ी रई है मला, आद एन्दरा मने आद ईस मतलब इदिन सोचा कि इदिन कमचका रहचस कि आलर मतलब एका उल्लम मला, मतलब पेट्रोल गुट्ठी खतम मनो कालो, तो आलर गे बिजली करे दिम मा गाड़ी चलवागे लगो, तो अन्ने बअर की बिजली वाला गाड़ी ईस कमचकादस, जे कि आद काली देखी पेट्रोल पंप नू भी कालो और असन ई जो देखी एन्ने एकदम 5 घंटा चार्ज मना गे मा हो, मतलब ये लिमिट रई कि 20 से 25 मिनट नू आ गाड़ी फुल चार्ज मनो कालो, है मला, एन्ने आ गाड़ी की लिमिट रई। तो एन्देर नंजर मला, ग्राहकर गाड़ी तो ढेरे बग्गे हिंदिया चिच्चर, देखी एन्देर नन्नर कि नामिम नीकिम नीम मा एरदर कि मान के चला मोबाइल नाम चार्ज लगवादत, तो एका बारी चार्ज लगवादत, एम रात खेमा होरमर एरदन कि एरनर होरमर मोबाइल होरमर ठेरियर और 10 बज्जा उखा मंजा, रात उक्का लगी और 50% मोबाइल चार्ज रई, तो भी केरर और चार्ज नू लगवाचर और अपना हंदरा केरर। कितना घंटा चार्ज हो रहा है उससे कोई टेंशन नहीं है। मतलब वो तो कम से कम चार्ज 100% हो जाएगा, ये बग्गे उम्मीद के साथ, है कि मला? तो अन्नेम इबड़े एन्देर नलियर, पार्किंग नू एन्देर नलियर, गाड़ी असन 10 गो गाड़ी रई, तो 10 गाड़ी गुसन एन्देर नलियर, गाड़ी इजताचा लगियर, और इसन गाड़ी इजताचा लगियर, और आलर एन्देर नलियर, मंडी ओना या तिंद्रिम नना गाड़ी नंबर की चिल काला लगियर। गाड़ी इसन चार्ज मंजा केरा मला, तो भी गाड़ी इसन इज्जकी रआ लगिया। अब एन्देर मंजा, ओन्टा इसन बरचस और ओन्टा इसन हुरमी फुल रहचा, हुरमिन गाड़ी इज्जकी रहचा, और हुरमी फुल मंजा केरकी रहचा चार्ज। हुरमी गाड़ी फुल मंजा केरकी रहचा चार्ज, लेकिन ईस और ओन्टा बरचस चार्ज लगोन बअर की। बस इसन एरालदस कि खाली मल्ला। ईस गे बहुत गुस्सा लग्गिया। कि अरे बाप रे, इबड़ा गे होरमर की गाड़ी चार्ज फुल रई, लेकिन फिर भी इसन इज्जकी रई, और एंगा चार्ज हई मल्ला, एंगा लगवाना रई, तो आस गे बहुत खराब लग्गिया। तो आस ट्वीट नंजस, ट्वीट अक्कुन होरमा कोहाँ कोहाँ आलर ट्विटर चलवानर, हमा? अदिया होरमा कोहाँ कोहाँ नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री होरमा ट्वीट नन्नर। अबड़र फेसबुक नू मा नन्नर, एन्देर नू मा नन्नर, लेकिन ट्वीट नू अबड़र नन्नर। ट्विटर जैसे नीम भी होरमर गे चलवाना चाहिए, कोहाँ कोहाँ आलर ट्विटर चलवानर। अइय्या मतलब बढ़िया बढ़िया नरेंद्र मोदी से एन्दराम बात उक्किया तो अइय्या ट्वीट नंदस चिदस, सीएमस गे एन्दराम बात उक्किया तो अइय्या ट्वीट नंदस चिदस, एन्ने कोहाँ कोहाँ आलर चलवानर, हमा? तो एन भी चलवादन। है ना? तो ई अइय्या भी सिखरआ गे निमा गे बहुत कुछ ख़क्खरई। तो ईस एन्देर नंजस, अइय्या ट्वीट नंजस कि यहाँ कैसा आदमी लोग है कि यहाँ पर सबका 10 के 10, मतलब 10 गो चार्जिंग पॉइंट रहचा, 10 में 10, सब गाड़ी चार्ज हो गया है, लेकिन हमको चार्ज करने के लिए एक भी जगह नहीं मिल रहा है, और ये वाला क्या है, गाड़ी वहीं पड़ रहा है। तो ई ट्वीटन आस तुरंत, एलोन मस्क रहचस, आस तुरंत ईरियस असन ट्विटर नू, कि अरे बाप रे, एंग्है गाड़ी गने एन्ने समस्या मना हेलरकी रई, और तुरंत आस होरमा आलारिन मीटिंग ओक्ताचस 5 मिनट के अंदर, और एन्ने सिस्टम कमचा चिच्चस का कोई भी व्यक्ति अगर उसका यहाँ पर चार्ज हो गया, चार्ज हो गया और उसके बाद वो गाड़ी को नहीं हटाता है, तो पर मिनट में उसका 0.4 डॉलर रुपया खर्च बढ़ेगा उसका। 0.4 डॉलर अमेरिका गे हन्नी नू कै बग्गे मनी अदिन तेन पोल्लोन तेंगा, लेकिन फिर भी कुछ ना कुछ पैसा मनी दिम होते। है मला, नाम 10,000, 20,000 एन्ने बआ सकदत। तो आ बग्गे पैसा अगर लग्गो होले ने मा एरा चितर ओर की, अरे बाप रे, 100% मंजा के मा मंजा, जैसे मंजा हटओन चोन। बोर की मा बोर? एरा चितर ओर की मा एरा चितर? एंगन मोबाइल बोर नीकिम कि देना सर मोबाइल लगवा, लेकिन जैसे 100% मनो निंगा ले होना रे। और अगर जैसे निंगा गे 100% मंजा तो भी नीन 1 मिनट लेट नंजकय निंगा उसते 1000 रुपया लेओन। तो ने एरा चितर ओन की मा एरा चितर ओन? हम कह रहे सर 100% होए मा दो, 99% हुआ निकाल लो साला, चलो 1000 चूना काहे लगाएंगे हम? है कि मला? तो एन्ने होरमर फिर अइय्या ध्यान टक टक के एकदम लग्गी रओ, चार्जर लगवाचकनर और गाड़ी नू मुक्कनर, या तो इजार की एरा चितरनर कि मेरा गाड़ी चार्ज हुआ और फिर निकलो। है कि मला? तो एन्ने नू बढ़िया नियम रई कि मा रई? तो एन्ने सख्त निमा गे ननक मनो, मनक मनो, तब उसके बाद निमा गे उर्मी बढ़िया मनो। तो ई बग्गे नीम सख्त रअदर। तो मलकर तो निमन वीडियो एदर की निमन इदिन तेंगा बेद्दलकन कि दुनिया नू ऐसा कोई चीज मल्ला जेका अदिन नीम पोल्लोर नना। अकर निम्है जे पुथी की सिलेबस भी रई मला, अदिन नीम चाचकर मा, तो 2 से 3 महीना नू पढ़ार की खतम ननो चोर। एक बार नू समझ मा बचा तो चार बार पढ़ार की खतम ननो चोर। लेकिन माइंड नू इसन बरचका चिचका रई कि नहीं, 1 साल में ना खतम करना है। और निम्है टारगेट भी कुछ ऐसा है ये मल्ला कि 1 साल में हम लोग खतम करेंगे। एन्ने टारगेट रई निम्है? तो नीम अन्ने टारगेट उइया, निमन एम तेंगा हेलरकदम। ई सब चीज एमन तो हन्नी गर, एम्है सर गर ने भी मा तिंगियर। एमन ने मा तिंगियर। देवनंद, तुम्हारे पास जो किताब का सब्जेक्ट लिया है ना, उसको चाहेगा तो तुम 3 महीना में खतम कर सकता है पढ़ के, लेकिन तू पढ़ेगा तब नहीं, एन्ने आइडिया ने हूँ मा चिच्चर। लेकिन एम तो चिदम मला निमा गे। एंग्है कुँड़ुख़ गही किताब रहत रई, केतना आसान, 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 आसान हुरमी चिच्चका, तो हुरमिन पढ़ार के हुरमी समझरआ ओंगो। और जब फिर मेनदन कि पढ़चकर दरा गे, तो मा सर इदी ता गे तो पढ़चकम मलकम। तो का बग्गे खराब लग्गी, जो कि नीम हुरमिन पढ़ार की खतम नना सकदर। नना सकदर कि मा नना सकदर? और ने कुँड़ुख़ टीचर बना बेद्दनर, अबड़र तक मा पढ़ा के खतम नंजकनर। तो एकासे टीचर बनोर कालोर। टीचर आलर गे एक्स्ट्रा नॉलेज चाहिए कि मा चाहिए? एन खाली कुँड़ुख़ अख़दन बरके का अइय्यम खाली रअना पक्केन होले निमन जे अक्कुन एक्स्ट्रा चीज तेंगालदन, तेंगा ओंगोन पक्केन। टीचर आलर गे केतनो केतनो ओवर नॉलेज चाहिए, एक्स्ट्रा नॉलेज चाहिए खूब, ताकि अबड़र जे मन से तेंगा ओंगोर, हुरमिन तेंगा ओंगोर। और जाय बग्गे नॉलेज होना चाहिए अदिन हुरमिन। जब निमा गे ललक सिखरना गे चिल बरो मला, होले उल्ला सोचोर कि अरे बाप रे, जेतना सिखरते कदन हुरमी पुना दिम एकासे लग्गी, नया नया दिम बरचा एकासे लग्गी, बोरिंग एकासे मल लग्गी सिखरआ गे, एन्ने बेसे निमा गे लग्गा हेरो। तो नीम अन्ने सिखरआ गे नीम आदत कमआ लेवा अकर। गुचा, ई तो ईद रहचा ई पॉइंट, जेके नीम इदिन ध्यान चिके बढ़िया से, और नीम भी एन्ने टारगेट कमके कि 5 साल में, 2 साल में, 3 साल में हमको का करना है, और फिर अदिन नीम कोशिश ननके कि हम 1 साल में इसको पूरा कर दे, है कि मला? अदिन नीम ट्राई ननके, मतलब एम्बिशन हुआ, एम तिमन तेंगा हेलरकदम इसन ना स्कूल में जितना चीज निमा ख़क्खरा हेलरकी मला, कि एरदन मला, तो एक्का स्कूल नू भी एन्ने मा ख़क्खरा लगी। लेकिन नीम फिर भी बअदर कि सर साधन मल्ला, एन्दरा मल्ला, एन्दरा मल्ला, ई तो ओन्टा सिर्फ बहाना हके। और ओन्टा चीज अइय्या रहचा, मेंजकर मला कि एलोन मस्क दू गो इबड़ा रहचर, संगे रहचर, आस गे 97 मार्क्स बरचकी रहचा, और ईस गे एलोन मस्क गे 98 नंबर बरचकी रहचा, लेकिन तो भी ईस फर्स्ट लाखे बरचकादस, तो भी ईस सरस गुसन केरस, और बाचस कि सर एक बार और मेरा आप चेक करिए, हो सकता है मेरा इससे और ज्यादा नंबर आएगा। और नीम तो सोचोर कि आस गे 55 बरचकी रई, और एंग्है 56 बरचकी रई, और नीन फर्स्ट चिल बरचका। अरे छोड़ो ना यार, 56 तो आ गया, फर्स्ट तो आ गए ना, दोनों दुनियादारी से का लेना देना है, फर्स्ट तो आ गए ना, लेकिन और 40 नंबर मेरा कहाँ गया, उसको खोजने के लिए कोई नहीं है। तन्ने ना और आगे बरआ ओंगोर। तो और आस गे एरा और नम्है एरा। तो अबड़ारिन एरर कि नमा गे सिखरना रई कि नमा गे बन्ने नन्ना रई। एकर नहीं तो फिर ईद गड़बड़ मनो कालो। चले गुचा नम इन्ना पढ़दत राजनीतिक। इन्ना राजूसिन पढ़ा बाचकन कि हिंदी तो पढ़ा ही पोल्लस। रअदस कि मा? तो एन्ने एकासे मनो, नीम तो छठा से 9th 10th class तक नीम तो हिंदी एकदम पढ़ा अख़दर मा बढ़िया से? हैं? तो निमा गे पढ़ा अख़ना रई बढ़िया से, नीम मतलब, ख़द्दर की क्लास में इसीलिए हिंदी मा डलचकदम कि निमा गे खसखबड़ा मनो कालो फिर नीम अख़आ एम बल्लर बार की। लेकिन छठा से जितना चिल बरचकर आबा की तो निमा गे होरमर गे हिंदी पढ़ा के बढ़िया से अख़ना रई। आर बेड़ा अपने से निमा गे पढ़ा के रुचि लगवा के लगो, तब जा करके नीम आगे अख़ोर, मकले फिर नीम मा सिखरआ ओंगोर। अकर अपने से रुचि या ओन्दरआ गे लगो। जैसे एरा, एन हिंदी पढ़ा गे एकासे सिखरकन तेंगालदन, आ बाकी तेंगा लगी कि एंगा गे इंग्लिश दिम पुथी अख़ना कना पक्कन मला, ओड़ेन तो इंग्लिश से धरुन लेन पक्कन। स्कूल में, एन स्कूल में पढ़ाई मना लगिया, अइय्या लाइब्रेरी मिनिस्टर भी एन रहचकन, और प्रधानमंत्री भी एन रहचकन। तो एन्देर मना लगिया कि एंग्है बग्गे चलरआ लगिया। तो अइय्या एन्देर मना लगिया कि लाइब्रेरी इंचार्ज भी रहचकन, लाइब्रेरी रूम एन्नेम रआ लगिया। अइय्या पूरा एन्ने चारों तरफ, चारों तरफ एकदम एन्ने अलमारी मड़वाचका रओ और अइय्या किताब उइका रओ, स्टोरी किताब, स्टोरी किताब, ढेरे बग्गे उइका रआ लगिया। और तो और ओन्टा एन्ने भी रआ लगिया, और तो और ओन्टा एन्ने भी रआ लगिया, मतलब मान चले, ईद ओन्टा पेज हके कि मा, ई पेज नू ई पक्खे और ई पक्खे नू ओन्टा स्टोरी खतम नंजका रआ लगिया, मतलब ओन्टा स्टोरी टूड़ार की खतम रआ लगिया, मतलब पेज पेज नू अकर एन्ने ओन्टा पेज मनी मला, आ पेज पेज नू स्टोरी टूड़चका रआ लगिया। और एन एन्देर नना लक्कन, एंगा पढ़ना नू इतना इंटरेस्ट लग्गा लगिया कि हनी, मतलब स्कूल क्लास मंजा, उसके बाद खतम मंजा, जैसे मतलब मंडी ओन्ना के बेड़ा बरचा, तो मंडी ओन्ना के बेड़ा बरचा तो एन चिलका लक्कन लाइब्रेरी नू। असन कोरआ लक्कन आराम से, और एकदम ओन्टा ओन्टा पेजन ओथरा की पढ़आ लक्कन एकदम, एकदम मस्त, ओन्टा स्टोरी खतम, अब दूसरा स्टोरी एन्दरा, फिर अदिन पढ़ा, फिर उइया, फिर उइया। हने नन्ते नन्ते नसन स्कूल नू जेतना बन्ने ओन्टा ओन्टा ला पेज वाला रहचा, वहाँ 1000, 2000 अदिन पढ़ार की खतम नंजकन 15 दिन नू। और एंगा पतो मा चलरा। और अदिक चक्कर नू हिंदी इतना बढ़िया पढ़ाकन केरकन कि ने हूँ टक्कर चिअना वाला स्कूल नू फिर मा मना हेलरर। अकर, आ बग्गे, अन्ने तन्ने असन पढ़ाम लक्कन, फिर एन्देर नना लक्कन 10-20 गो, जब स्कूल छुट्टी मना लगी मला, तो बैग नू डलार की ले होआ लक्कन कि इदिन एड़पा नू पढ़ार की बरना रई। और एड़पन ले होआर की, असन तो पढ़ा लक्कन दिम, असन पढ़ा लक्कन, असन एन्देर मना लगिया पता रई, एतना गरीबी स्थिति में रहचा, एम ढिबरी करे पढ़ा लक्कम, माटी सुंग चलवानर मला, आ ढिबरी करे, और इय्या भी बैडला केन्द्रा, एमा गे ढिबरी तक मा रहचा, लालटेन मालर गुइन एमा गे ढिबरी तक मा रहचा, एम एकासे ढिबरी कमआ लक्कन पता रई, दवाई वाला शीशी मा रई, आद एकातरम लिबदिरकी रआ लगिया होले अदिन बेद्दर की, ओन्द्रार की, फिर इय्या सेड़ता कमआर की, फिर अदिन एन ढिबरी कमआ लक्कन। और सर अन्नु मा ख़क्खरा लगिया, अन्ने का शीशी बिद्दका कुदोर अन्नु मा ख़क्खरा। होले सर फिर अन्ने शीशी दिम ख़क्खरा लगी कि डिब्बा वाला बनचकी रई। मतलब शीशी मा ख़क्खरा लेकिन दवाई वाला दिम डिब्बा की, जे डिब्बा की बनचकी रई। लेकिन इमरजेंसी तो अदिन भी जलवार की पढ़ा लक्कन। लेकिन एंगा पता रई, जैसे सेड़ ता खतरा और ईद उल्लिया होले एन्देर हाल मनो कोई ठिकाना मल्ला। निमन सर अभी नहीं जलाएंगे तो फिर पढ़ेंगे कैसे? मजा, मजा, मजा बरआ लगिया मला। और एन्ने भी नंजकादन कि कमरा ढपर करदन और फिर उसके बाद एड़पा नू एन्दरा हूँ मल्ला, तो एन्दरा बचा, हनी टोरोच रआलिया, रआलिया कि मल रआलिया? एमा गे तो मोबाइल मल रहचा, टोरोच रहचा, आ टोरोच करेम ढपरा और एन्ने एरा, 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 एरा पढ़ा, एन्ने, एन्ने एरा पढ़ा। मतलब पढ़ना गे इंटरेस्ट ना चाहे मला। और इसुंग एम्है गे हेंदा मल लगियर, डीलर तरले ख़क्खरआ लगिया, डीलर तरले ख़क्खरआ लगिया का 2 लीटर ख़क्खरआ लगिया, 2 लीटर, 2.5 लीटर एन्ने ख़क्खरआ लगिया। 2 लीटर, 2.5 लीटर निंग्है 1 महीना चलरओ? मल चलरओ। तो आयो एन्देर बओ पक्केन कि, एंगन बओ पक्केन कि, और आयो गुसन एन बेडरलकन, छोटे राखे, छोटे के आयो गुसन बेडरना मला, आयो गुसन बेडरलकन, तो आयो बओ पक्केन, ए बाबू, इन्ना अमके पढ़ा हो, इसुंग कम रई, मतलब 1 महीना मल चलरओ ने, के? हने हो, मल पढ़ोन, ठीक रई। और आयो गुसन बेडरोन, अब बेडरोन, और एंग्है पढ़ा गे एकदम मन लग के, अरे यार, इन्ना 10 गो स्टोरी वाला किताब ओन्दर कन तो अदिन पढ़ोन, एन्ने ध्यान नू रअदर की मा, और फिर कालक फिर नेला दूसरा लेके बरओन, एन्ने ध्यान नू रअदर मला। तबे न दूसरा लेके बरओन, तो एन गा पढ़ोन। अब आयो बओ पक्केन अमके पढ़ा बाबू, के? हाँ आयो, मल पढ़ोन, ठीक रई बेडर। फिर आयो गुसन बेडरकन लाके, फिर जैसे आयो हंदरा केरा, फिर चोआ, फिर डिबरी दगा, फिर पढ़ा, मात्र कलर के साइड नू। मतलब, एन्ने रई तो आद इदित्रा पढ़ा। लेकिन आयो द आयो मन्नर, आयो अख़ा कर लगिया, कि चोआर की पढ़ा एरका रअदस। देखो, इधर न देखो, अरे एन्देर हूँ आयो, कते पढ़दस, इस पढ़ा पढ़ा पगलारोस कालोस। एन्ने बआ लगिया, और फिर एक अठी पढ़ के खाली बेडरके कालके हो, अरे हो, बेडरके कालोन। और फिर आद पढ़ते रआ लकन, जब 12-1 बजा कला, तब हंदरा तो क्या, फिर हंदरा कला। अब फिर पैरी चोआ लकन, आयो तो बेन पहिले चोआ कालकन, मतलब एको कटे हंदरा मा तो कि का को, अब पहिलेम चोआ कालकन और फिर एंगा किसी मेन्ता नना रआ लगिया, एक 5 किलोमीटर गेच्छा काना रआ लगिया, अतरा कुंडो गुट्ठी डलार की 4 बजे उरखा कालकन जंगल तरा किसी मेन्ता। और अतरा भी गुड इंग्लिश तरा लेले कालकन। और PUMPKY, pumpkin means लौकी, एन्ने याद नना लक्कन। समझ में बरचा? मतलब अपने से पम्पकिन मीन्स लौकी। फिर उसके बाद SUNDAY, Sunday, Sunday means रविवार। एन्ने और JANUARY, जनवरी, एन्ने खूब रट्टा लवा लवा कलर की फिर ट्यूशन काला लक्कन, मतलब ट्यूशन भी काला लक्कन, किसी मेन्ता की फिर ट्यूशन भी काला लक्कन, पद्दन मिस पड़ता लिया। अब मिस इतना जोर जोर पैरी पैरी चिआ लगी, मतलब एमा गे, संडे मंडे याद करके आने बोले तो कौन कौन याद किया है, खड़ा हो। अब मेना लिया मला, और तेंगा लक्कन मला, आई एम पुलर को पैरी पैरी लवा लिया मला, इन्ने नेम भी ना लक्कन, ओ हो हो हो, इन्ने खूब ना लक्कन। और भूखे प्यासे लगल लिया कि मा बरोन। लेकिन इतना हार्ड ते एम याद नंजका रअदम, या एन याद नंजका रअदम, से एन्ने मगदन। चिच्ची से एकरा हर करदम, वो भी असन भी अरे इन्ना मिस कालोन मा याद नंजका तो बड्डी लओ। धुंगरा लगी, ओ हो, सिकरा एरा इसन पढ़ा। एन्ने नना, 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 खूब, खूब पढ़ा, मतलब पढ़ा गे बहुत मजा रहचा। टीवी सीडी रहचा ही, मतलब, एम्है जमाना नू, और रहचा भी तो दूसरा गुरा लिए काला लक्का मेरा मत बोंगता चली दो। बोंगका हो, दूरा गुष्टी उल्टा करो, नेहरा, बरओन कर, बरओन का हो, तो अस्ते कुना पिड़ी पिड़ी बोंगा काला सरा। है कि बोला? टीवी एरा काला लक्का, अबड़ा नू एरा मा चलिए। तो आखिर नू एन्दरा हूँ रआ मा लगिया। फिर एन्दर करे बेचे। तो किताब करे बेचा का आदत बन चकरा, और ये खूब पढ़ा लक्कन। और पढ़ते पढ़ते हिंदी नू एकदम पूरा एंग्है टाइट मंजा केरा हिंदी पढ़ा गे, इदे अधिक कर बनी नन्ते। और स्कूल नू होरमन दे बढ़िया रहचकन, बढ़िया रिजल्ट बरचा। अब एरा इसन ना, राजनीति तो एन्ने निमक मेहनत नक लगो, नीम इसन बदर के आ सर, मतलब 9 बजे या 10 बजे सारस बदस करस के हंदरना कना होरमर गे, नेका मला जगना। तो नीम बदर के आ सर, सारस तो होरमर संदरा बदर। तो एन्ने एन्दर बदर। ठीक रई, अब के हंदरा करा, लेकिन 11 बजे फिर चोअर के आराम से चुपे चुपे पढ़ा। अब के मास्टर या एन्नेम कालोन तक खूब मत डंटा, मत डंटा, ला हरोन का, काहे पढ़ रहा है बाकी? ला हरोन एन। पढ़ रहा है, पढ़ो, का दिक्कत है? कौन गलती थोड़ी ना कर रहा है। तो अन्ने जुनून रहना चाहिए, तब जा करके मनो। अकर, है? तो एन्ने जुनून के साथ और अक्कुन भी एंगा गे अन्नेम इंटरेस्ट लग्गी पढ़ा गे। मतलब अख़दन कि अरे जितना पढ़ते हैं उतना सीखने को मिलता है, तो काहे नहीं पढ़ेंगे, है कि नहीं? तो एन्ने निमा गे हनी नरा, अब राजनीति नेरा, राजनीति निमन स्टार्टिंग ते तेंगदन, अक्कुन तो मुखिया ता तेंगदन, पहले निमन हन्नी तेम तेंगदन। एन जे केरका रहचकन एमएलए वाला लड़ाई नू केरका रहचकन मला, एमएलए लड़ता गे ददस गने, अदिन नुम तेंगदन आ स्टोरी नुम एन्दर मंजा से। एम केरका रहचकम इस्ते कुना का तारीख के, 28 से 29 तारीख के केरका रहचकम मला? 28 से 29 तारीख के केरकम, शुरू उल्ला केरकम, असन तो आराम से ठीक ठाक रहचकम, दूसरा उल्ला मंजा, पैरी मंजा, आराम से फील्ड तरा कुद्दा काला लक्कम, फिर फील्ड तरले बरआ लक्कम, फिर उसके बाद फिर मीटिंग काला लक्कम। तीसरा उल्ला मंजा, फिर उसके बाद चोआ लक्कम, फिर फील्ड तरा कुद्दा काला लक्कम, फिर उसके बाद अता तरा बरआ लक्कम, फिर उसके बाद मीटिंग काला लक्कम। लेकिन चौथा दिन मंजा, फिर स्पीड मनते केरा, फिर चोआ, फिर फील्ड तरा काना वाला टाइम खतम। चोआ दके एमरा हजरा, फिर उसके बाद मिटिन तरा कला। फिर चोआ, फिर एमरा हजरा, फिर मिटिन तरा कला। फिर जैसे जैसे हेद्दे बरते केरा, चोआ और बइये नू ओंडरका चाहे एमा गाड़ी नू ओक्का और फिर मिटिन तरा कला। समझ में बरचा? एक दिन ऐसा भी बरचा कि चोआ और बई नू ओंडरका चाहे एमा ओंडरका चिल कला। एक दिन ऐसा भी बरचा कि जगन्नाथ दादस बरचा कि ए बाबू, चोआ, मा चोदय। और चोचकन, और जैसे चोचकन, गुचा मिटिन तरा गुचा। आस हूँ मल ओंडरस मुझे, एन मल ओंडरकन, लेकिन ड्राइवरस मल ओंडरस, बॉडीगार्ड हूँ मला, चोते चोते हन मिनते गाड़ी नू उक्का और फिर चिल कला। एक दिन एन्ने उल्ला बरचा, मने लास्ट लास्ट उल्ला, है कि मला? तो एन्ने एन्ने एम असन जरचकम, और पैरी पैरी चिल केरके 5 बजे चोअर की, लेकिन फिर अत्ता तले कै बजे केरके? 3, 3:30 बजे। का सर, दीपक सर? एक दिन सार गर गे भी ऐसा नलख मंजा केरा कि इबड़ा सारर भी एन एकोला 3:30 बजे किर्रक बरचकन, तो इबड़र हूँ पूरा रात भर ऑफिस वाला नलख नना हेलरकर रअनर। मतलब आ बाकी होरमा मास्टर अउला जगचका। ए सोचकन कि अरे बाप रे, 3:30 बजे एनेम खाली जगचकादन होते बाते असन केरकन, ऑफिस अंड़सकन, हने एरदन कि इबड़र भी होरमा नलखे नन्ती रअनर। लेकिन इबड़र इसन रहचर तो इबड़र तो थोड़ा मा हरदका चल, लेकिन एन कुद्दा केरकचकन तो कुद्दा करता हरदका लग्गो मला। फिर 3:30 बजे बरचकन, फिर ऐसन 4 बजे केरा, ऐसन कि अरे यार 2 घंटा सोते हैं, नहीं तो फिर हमको 6 बजे उठ के जाना है, फिर मीटिंग जाना है, नहीं सोएंगे तो मीटिंग में झुकेंगे, है कि मला? इसलिए फिर एन हरकन केरकन, लेकिन इबड़र नलख नन्ते रहचर। तो एन्ने एम्है असन मनते केरा। अब एरा इसन, अगर नाम इलेक्शन लड़आ बेद्दत और नम्है गुसन अगर पार्टी गे अगर निंग्गे हनी टडले टिकट ख़क्खरा केरा, होले एन्देर मनी कि पार्टी नू जेतना आलर लायक नन्नर मला, अबड़र निंगा गे थोड़ा बहुत कुद्दा और होरमर वोट चिचिओर और फिर निंगा एन्देर मनो कालो, जीत मनो कालो, है कि मला? लेकिन पार्टी तरले टिकट ख़क्खरका के बाद पार्टी की शर्त भी रहत रई, पार्टी की शर्त एन्देर रहत रई मेना,